परमेश्वर दिए शिक्षा, अउ गुरु ने दिए ज्ञान। अरे माता पिता ने जन्म दिए, रूप दिए। अउ सुन ले न दीप जलाई के, अउ धरो हृदय में ध्यान। शरण पड़े की लाज रखे। हमर छत्तीसगढ़ ला धान के कटोरा काबर कहे गे मोर भाई? भैया, आगे। हमर छत्तीसगढ़ मा हाँ। 36 कोड़ी देवी देवता के वास हे मोर भाई। सही बात हे मोर भैया। हमर छत्तीसगढ़ मा 36 प्रकार के धान के नाव हे भाई। वाह मोर भाई। हमर छत्तीसगढ़ मा 36 जाति के हमन सब रथन भाई। सही बात हे दीनदयाल। हमर छत्तीसगढ़ मा भगवान राम के ममा गाँव हे भाई, ते कारण हमर छत्तीसगढ़ ला छत्तीसगढ़ कथे मोर भैया। दीनदयाल। हाँ भैया। छत्तीसगढ़ के कर्मा, ददरिया, सुआ, पंथी, कतना सुहावनी गीत संगीत हे मोर भैया। सही बात हे मोर भाई। यही कारण हाँ, हाँ। छत्तीसगढ़िया सबसे बढ़िया कहे गे मोर भाई। वाजिब बात हे भाई। भैया तो कथे दीनदयाल। हाँ भैया। छत्तीसगढ़ के भुइयां म। सुनत हस मोर भाई, कतना सुग्घर अपन छत्तीसगढ़ महतारी के बखान करेन संगवारी। सही बात हे मोर भाई। ए बीच में अगर तोर भाभी रहितिस ना, ओहू भारी खुश हो जातिस दीनदयाल, दीनदयाल। हाँ भैया। तोर भाभी ल देखे हस मोर भैया? भैया। हाँ जी। भाभी तालाब तरफ गे रहिसे। हाँ। नहाए बर आवत होही मोर भाई। दीनदयाल। हाँ भैया। देख ना, मड़ई के तैयारी करते करते मड़ई घलो निकल गे, पता नहीं चलिस मोर भाई। दीनदयाल, मैं डर्रात रथों मोर भैया, आपके बारे में मोला हमेशा जिंदगी भर सोच रही अइसे लगथे दीनदयाल। का हे, बचपन में हमर मन के माँ बाप खतम हो गे। सही बात हे भैया। आप ला पाउडर दूध पिया पिया के पाल पोस के इतना बड़े करे हों दीनदयाल। मैं डर्रात रथों कि मोर भाई ला कोई गलत रास्ता में ले जाके मत भटका दे, अइसे सोचत रथों दीनदयाल। भैया। हाँ जी। मैं अइसे गलती कभू नहीं करों मोर भाई कि आपके सिर ह ए गांव में शर्मिंदा मत होय मोर भाई। महूँ सोचत रथों, आज छोटे से बड़े करिस मोर बड़े भैया, अइसे कहिके मन में महूँ सोचत रथों मोर भैया। दीनदयाल। हाँ भाई। देख ना, बहू ह मंडई बर घलो नहीं आइस, लइका लेके गे हे। मैं लइका बर खिलौना लेके अपन घर में ला रहेंव अउ बेटी संतोषी के याद करंव मोर भैया, कइसे फोन ओन लगा रहिन बहू मन ह गा? नहीं भैया। का बाबू कहिके नहीं लगा रहिन का? नहीं मोर भाई। दीनदयाल, दो चार दिन हो गे हे, मैं खेत तरफ नहीं गे हों। एदे लाई धान ला छींच के उरका हन, का धान ह जागिस, नहीं जागिस, कोई पता नहीं चलत हे दीनदयाल। तो मैं अपन खेत तरफ देख के आत हों, तोर भाभी आही तो बताबे भैया खेत तरफ गे हे कहिके दीनदयाल। भैया। का? ते खेत तरफ मत जा गा। हाँ। मैं खेत तरफ घूमे बर जात हों। हाँ। भाभी आही, काबर भैया बिना भाभी एक नजर नहीं देखे ना तो खोजे बर निकल जाथे। अइसे? मैं ह जात हों खेत तरफ। हाँ। धान ला देख के आहूँ मोर भैया। दीनदयाल। हाँ भाई। देख ना भाई, देखने वाले पड़ोसी का बोलही? देख तो अपन घर में रथे मियाँ बीवी मन ह, अपन छोटे भाई ला खेत खार में भेजथे, अइसे करके सब चर्चा करे बर लग जाही दीनदयाल। एकर से अच्छा तिही घर में रह, मैं खेत तरफ से आत हों मोर भाई। नहीं भैया, मैं जात हों गा। देख, काकरो चक्कर में मत पड़बे दीनदयाल, आजकल बनाने वाला बहुत ही कम मिलथे, हमेशा आदमी ला गिराने वाला ज्यादा मिलथे मोर भाई। हाँ भैया। ले चल दे, खेत तरफ देख के आबे, मैं तोर भाभी ला पता लगात हों मोर भाई। ठीक है भैया, मैं जात हों। हाँ, ठीक है दीनदयाल, ठीक है। अरे ये संतोषी के बहन। हाँ, हेलो। हाँ, श्रीमान राय सिंह बघेल जी, जगतरा के निवासी है, उनके तरफ से 20 रुपया पुरस्कार मिला है, उनको हमारे पार्टी की ओर से बहुत बहुत धन्यवाद। अरे ये संतोषी के बड़े माँ। ऐ, का ये संतोषी के बड़े बाबू? कस वो, मैं तोला पूछथंव। हाँ। एदे मड़ई मेला घलो उरक गे, है ना? अब कहाँ चल दे रहे ते? ऐ, मोला के या? हाँ, हाँ। मैं हर तो भगवान की पूजा करे बर गे रहेंव। अरे, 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 कतना सुग्घर की बात करे संतोषी के बड़े माँ। सुनत हस ना? का? मंदिर डहान हमर गांव के जम्मो दीदी मन हर घलक गे रहिसे पूजा करे बर। अच्छा, अच्छा। ओकर अंग अंग ला देखो, ते आज मड़ई के दिन या हमन दुनिया भर के गहना जेवर पहन के आहन। हाँ। तोर अंग में कहीं नहीं दिखे। अइसे कहि मोला किहिन नहीं, तब ये सोचत सोचत आवत महूँ हा। का? अरे हमर चीज, हमर करा का चीज के कमी हे? हाँ। जेकर ले हमन कहावत नहीं हवन। बात सही बोलत हस। तो मैं कहत रहे हवं। हाँ। धान के पैसा ला घलक निकाल डारे हवस। हाँ। तो हमर आज बासी मड़ई हे, तो मोर बर कहीं नहीं ते सोक मड़ई के चिन्हा छोटे मोटे ले दे कहत हंव या। बात बढ़िया करे संतोषी के बड़े। आपके बात मोर मन में अच्छा लगिस, पर हाँ। बात एक ठन अइसे हे। का ह बात हरे? वो बात अइसन हरे। देख ना, बहू ह लइका ला लेके अपन मइके गे हे। हाँ। है ना? मंडई बर घलो बहू नहीं आइस। अब सोचही आके कि देख तो बड़े भैया ह मोर गैर हाजिरी में इतना बड़े चीज ला ले लिस दीदी बर, एको कनी मोरो रस्ता ल नहीं देखिस, अइसे करके सोचही, त बहू मन ला आन दे, ओकर बाद तीनों प्राणी बर ले लेहूं संतोषी के बड़े माँ। वइसन न संतोषी के बड़े बाबू, हाँ, हाँ। मैं कहत रहेंव या, हाँ। आज मोर बर ले लेतेन, हाँ। तब संतोषी ओकर माँ एक दिन नहीं, त ओकरो मन बर ले बर पालो चार दिन कहत रहेंव या। अइसे? हाँ। ये अपन घर के सलाह की बात है ना? घर के बात है। त सुनत हस संतोषी के बड़े माँ, अरे का का सोच डरे हस तेमे ते हो? ऐ मैं का नहीं सोचे हंव। अरे बता। खाली लुगरा ले दे रहते, असने के? पायल ले दे रहते, अरे, अरे। अउ सोन के नथनी। अच्छा, गला म तो ले ही डारे हंव, त एक खिनवा फूली पहने ते हर नी चलही एसो भाई। ये तो हठा तो या। अरे, अरे भाई, लेकिन देख, ज्यादा महंगी ला झन धरबे, मीडियम साइज के ला ही पकड़बे। ए, देखत हस ना, हाँ, हाँ। अभी मंडई में पहुंचे नहीं हवन, हाँ। अउ तोर कंजूसी ह तो घर चालू हो गे हवे। घर चलाना हे त थोड़ा आदमी ला सोच समझ के सौदा करे ल पड़थे। मोर बल्ले दे राजा लाल की तेरी सोच नथी। अरे, अपन घर के सलाह की बात हे, का दुनिया भर एकदम चिल्ला अरे, चिल्ला। तो मैं कहाँ चिल्लात हों? एक काम कर। हाँ। ठीक हे भाई, मैं बाजार जाए बर तैयार हों, पर खाना वाना बना के रेडी रख। दीनदयाल गे हे खेत तरफ, ओला बुला के ले आथन, तीनों प्राणी चल लेबो। ये तो बढ़िया बात हे, जा बाबू जल्दी बुला के ले आ। हाँ, हाँ। मैं खाना बना के रखत खाना बना के रेडी रख, ठीक हे। हाँ। मैं जात हों खेत तरफ दीनदयाल ला बुलाए बर। अरे ये दीनदयाल। चलो एक मिनट, भैया नहीं देखे तहन खोजे बर निकल जाथे। वाह, बाप रे, तू का भैया? भगवान खुश रखे मोर भाई दीनदयाल। हाँ भैया। मैं आप ला एको नजर नहीं देखों, मोर आत्मा डर्रात रथे मोर भाई। ये बात आप ला तो मालूम हे दीनदयाल, कैसे खेत तरफ के हालचाल कैसे हे मोर भैया? भैया। हाँ जी। हमर खेत ह कथे नहीं। हाँ। पर भरोसी सपना सुख कथे भैया। हाँ जी। हमर खेत के धान एक बीजा जागे नहीं मोर भैया। अरे, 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 अरे। सबके धान ल देखे हों भाई, एक नंबर लहलहावत हे मोर भैया। हाँ। हमर धान के ठिकाना नहीं हे भाई। दीनदयाल। हाँ भैया। देख ना, पड़ोसी ला बोले हों, मोर खेत में जाके लाई ले धान ला छींचे, त मोर ला उरकाहू त छींचहूँ, अइसे किहिस दीनदयाल। ओकर हिसाब से वो छिंचवाय हों भाई। अब कैसे करबे, किस्मत में नहीं रहिस तो नहीं होइस मोर भैया, का कर सकथन एकर ऊपर? हमर पास में बइला रहतिस, हमर पास में ट्रैक्टर रहतिस, तो समय में हमर मन के खेती किसानी ह चलतिस मोर भाई। भैया। का? यही बात ला मैं मन में सोचत आत रहेंव मोर भाई। का सोचत रहे भैया? भैया। हाँ। मोर बर एक जोड़ी बइला ले दे भाई। हाँ। मैं दिन रात मेहनत करके, हाँ, खेती ला एक कर दूँ मोर भैया। अरे, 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 दीनदयाल। हाँ भैया। ते खेती में हल चलाबे मोर भाई। हाँ भैया। ते खेती में कमाना चाहत हस मोर भैया। हाँ भैया। दीनदयाल, दुनिया वाले देखही त का सोचही, अपन रात दिन सियानी बूता में रहिथे, एकर दुआरी ओकर दुआरी जात रहिथे, अपन के छोटे भाई ला काम करवाथे, अइसे करके मोर ऊपर खिल्ली उड़ाही मोर भैया। नहीं भैया, मैं मन में सोचत रहेंव। हाँ। भैया ह मोर बर एक जोड़ी बइला ले दिही ना, हाँ। ए खून पसीना बहा के ए जमीन ला मैं सोना उपजारहूँ मोर भैया, ए जमीन में सोना उपजारहूँ मोर भाई। हाँ भैया। मैं सोचत रहेंव मोर भाई, बिगी बढ़ के मोर काम ला नहीं मानही का अइसे करके, लेकिन मोर जितना भी परिश्रम करके पाल पोस के इतना बड़े करे हों, आज मोर कान के दरवाजा ला खोल दे मोर भाई। शुभ काम में देरी काबर करन, चल बइला ले बर जात हन, चल बइला ले बर जाबो मोर भैया। हाँ भैया। चल खाना वाना खा लेथन। खाना खाबो, बइला ले बर जाबो। चल। ठीक हे भैया। अरे ये संतोषी के बड़े माँ। ऐ आगे का संतोषी के बड़े बाबू? कैसे खाना? ठीक हे, मैं बिल्कुल खाना बना के तुहरे मन के रास्ता देखत हंव। ऐसे? ठीक हे, मैं पानी लावत हंव। ले आ रे भैया, पानी ले आ, जल्दी चलेंगे, दूर दराज के कारोबार है। ए ले पानी। हाँ, ए दीनदयाल। चल भैया, ये तरफ धो ले, धो ले। ये ले, हाथ धो ले, हाथ धो ले। परमेश्वर दाई, तोर खाए ले तन चलथे महतारी, गरीब के रक्षा करने वाले तैं, गरीब के पालन पोषण करने वाले तैं। आओ अन्न मातेश्वरी, जय मातेश्वरी, भोग लगाओ। जय अन्न मातेश्वरी दाई, जय दीनदयाल। खा ले मोर भैया, खा ले, खा फटाफट खा, थोड़ा जल्दी जाएंगे, बस में जाएंगे अपन। भैया। हाँ जी। मैं खाना खात हूँ अउ तैं बैठ के टुकुर टुकुर देखत हस भैया। चल भैया, सामने में भोजन माड़े हे, तहूँ पा ले गा। दीनदयाल, आप ला तो मालूम हे मोर भाई, जब तक के पहली कौंरा आप ला नहीं खिलाऊं, तब तक के मैं खाना नहीं खा सकूं मोर भैया। भैया। का? मैं छोटे रहे हूँ भाई। हाँ। ओ समय तैं अपन हाथ से मोला भोजन करात रहे भैया। हाँ जी। अब तो मैं बाल बच्चे वाले हो गए हूँ मोर भाई। हाँ। तब ले अपन हाथ से भोजन करात रहे भैया। दीनदयाल, प्रेम वो नहीं कहे मोर भैया, प्रेम ये कथे, छोटे रहे या बड़े रहे, प्रेम तो प्रेम ही है दीनदयाल। ए ले मोर भाई, पहली कौंरा आप खा लो, ओकर बाद मैं खा लूं मोर भाई, खा लूं। भैया। का? ए छोटे भाई, ए प्रेम के प्रसाद ल पा ले भैया, ले खा ले गा। अरे छोड़ न यार दीनदयाल, खवात तो आप ला रहिथे, ओकर बाद मैं अपन हाथ से खा सकथों। देख न मोर भाई, ए, ए, ए। भैया। हाँ जी। ए उठे कौंरा ला मना नहीं करे मोर भैया। अरे चल पा छोड़। भाई, ले खा ले भैया। अरे भाई, एक नंबर आज के सब्जी लगे मोर भैया, ऐसा, ऐसा। संतोषी के बड़े बाबू। अरे, का हो गयो? ए, मैं तो एक ठन बात ला पूछे भुला गे हों। अरे, का बात है, बोल ना। कतिक पैसा ला धर के जाबो बाजार? हाँ। अउ कतिक ला साग भाजी बर बचाबो कहि कहत रहे। अच्छा, एक बात सुन ले पहले। हाँ। ए, अपन काली जो मंडई होइस अपन गांव में, हाँ। तेमे कतना पैसा खतम हो गया? ओमे से 15,000 तो रुपया बचे हवे, 20,000 में। 5,000 खतम हो गया? खतम हो गया भाई। हो जाथे, कैसे करबे? सगा सिल्ला दे बर लगथे यार, दोस्त में कहीं खर्चा हो जाथे। हाँ। तो 15,000 रुपया अभी हमारे पास में है, हाँ। है ना? तो घर में भी खर्चा लगथे। वो जरूरी है। तो एक काम कर, 5,000 रुपया ला घर खर्चा रख, है ना? अब 10,000 रुपया ला तैं डाल झोला में। ठीक है। है ना? मैं 10,000 रुपया जोड़त हवं, हाँ। तुमन जल्दी खाओ। हाँ, हाँ, जी, चल जल्दी भाई। ए, सुन तो, ए, संतोषी के बड़े माँ। आ त, आ त, आ त, आ त, आ त। आप ला तो एक बात बताय ल भुला गेंव। क्या हो गया? अरे, बात बढ़िया रखत रहे, तहूँ ह महूँ बढ़िया गोठियात रहे हूँ। पर बात एक ठन अइसन संतोषी के बड़े माँ। क्या बात है रे? अरे, तोला बात ला बताय ल भुला गेंव। तैं कथस का बालोद के बाजार जाबो कहिके? बालोद जान चाहे बासी मड़ई घलक लेवन वो, अच्छा। फिर लेबो कहत हूँ। अच्छा, वो वाले रिजेक्ट हो गए, रिजेक्ट, कैंसिल। डिलीट। हाँ, डिलीट, डिलीट हो गए, डिलीट नहीं, वो कैंसिल तो हूँ एकदम डिलीट कथस मोबाइल तक। हमन ह दोनों भाई बइला ले बर जाय बर तैयार। ये दई, हाँ। बइला ले बर जात हो? बइला ले बर जात। अई तो फिर पहले नहीं बता रहा था, बोला था। अरे, त चर्चा हमर दोनों भाई के पीछू होय। मोर बात पहली। तोर बात पहली हो रहिस। अइसे है ना? हे। ले, एसो के मड़ई नहीं तो फागुन तिहार तक तैं सोचे हस तेला जरूर लेहूं, पर अभी हमला बइला लेना है। कैसे दीनदयाल? ले में का होइस तो? दोनों भाई के सलाह हो गया हवे, हाँ। कि बइला लेबो कहिके, हाँ। तो मैं तुहर बात ला काटत नहीं हूँ। हाँ, ये ऐसे करो, हाँ। तुमन जल्दी खाना खा, हाँ। मैं तुहर जाए के तैयारी ये करत हूँ। नारी के कर्तव्य ऐसे है दीनदयाल। ठीक। चल जल्दी जल्दी खा, जल्दी। ऐसा। ले देखिए, हमर घर संतोषी के बड़े बाबू के हे, अई चलन वो कहीं छोटे मोटे मड़ई के चिन्हा लेबो मोर वैसे कहिके हे, हाँ तो जरूर कहि दिस, लेकिन ओकर भाई हर न जाने का कहिस का नहीं तो बइला ले बर जाए बर तैयार हो गे। अइसने मोर जीव कइसे अंगार नहीं बरसही, कइसे नहीं बरसही दाई हो। मैं घर में मरो मरो कमात हवं, अउ हमर घर छोटकी लइका ल धर के गे अपन मइके, 3 महीना हो गे, 3 महीना। आज तक के कोई अता न पता नहीं है। मैं देखत रहिथंव, कतका दिन तक के अपन भाई के सलाम चलथे ते, महूं असल बाप के बेटी हंव। ए, ले, ले, जल्दी खा। हाँ जी। पेट भर गे गा, ज्यादा नहीं खा, रास्ता कारबार है। अरे दीनदयाल, उठे कौंरा ल वापिस नहीं करे मोर भैया। भैया, हो गे गा। चल ठीक है, तोर भाभी खा ले, पानी ल पकड़, पानी ला। चल। चल, चल, आए दे। देख भैया, तब छिटा खींचा धीर से ऐसा। बस। अच्छा, ये दीनदयाल। हाँ भैया। कहाँ के बाजार जाएंगे मोर भाई? भैया। हाँ जी। एकरा तीर तार में करही भदेर के बाजार होथे। अइसे बइला बाजार? उहिचे बइला बाजार ले बर जाबो भैया। अच्छा, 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 अच्छा। हाँ। तो रास्ता ल देखे? हाँ, ये बस जाथे ना, बस में जाबो। हाँ, आत खनी बइला लेके आबो। हाँ, चल ठीक हे भैया। हाँ, हाँ। ये कहाँ हो संतोषी के बड़े माँ? ए तो आवत हों। हाँ, चल, चल। फिर बाबू। ए झोला ल ते पकड़ वो। हाँ, हाँ, हाँ। अब देखो, हाँ। बाजार तो जाए बर जावत हव। हाँ, हाँ। पइसा कौड़ी के मामला हरे, हाँ। तुमन ला पइसा धरे हन कहिके बीच रस्ता म खोल के देखो मत, काबर रस्ता म कहीं एक चोर डाकू रथे वो। वास्तविक में जी, कथे नहीं सियान मन हा, नारी से बड़े कोई देवता नहीं करके, वास्तविक क्या बुद्धि के बात बताए, सही बात ला बोले संतोषी के बड़े माँ। काहे हम रस्ता में झोला ला देखबो, हाँ। त लोगन ला शक होही। पइसा धरे हे कहिके। पइसा धरे हे कहिके नहीं देखन वो, हाँ, नहीं देखन। देख, वही बात ला कहात हों। अच्छा, का दिन आबो दीनदयाल, बता ना यार। भाभी। हाँ बाबू। हम सुख शनिचर पंडरी बुधवार के आबो। हाँ बाबू। ए गरीब घर लक्ष्मी आही भाभी। हाँ। सुघर अकन दिया बाती सजा के रखे रबे भाभी। ठीक हे बाबू, मैं तुंहर आए के रस्ता जोहत रहूं। ठीक हे भाभी। भगवान खुश रखे मोर भाई, खुश रखे। राम सहित मोरी भैया हवय, राम सहित मोरी भैया हवय, सीता सहित। ए दीनदयाल। हाँ भैया। आपके गीत संगीत के माध्यम से पहुंचेन तो पता नहीं चलिस मोर भाई। हाँ भैया। देख ले दे, बाजार ज्यादा दूर नहीं हे, दिखत हे दीनदयाल, पर हमर देहाती मन के एक नियम हे मोर भैया। सही बात हे मोर भाई। कोई भी शुभ कार्य करने के पहले आदमी ला स्नान ध्यान करके भगवान के सुमिरन करके वो काम ला करबे तो जिंदगी भर साथ देथे मोर भाई। ठीक हे भैया। का धुर्रा धुर्रा दिखत हस? ये दे सामने में नाला हे, नहा ले मोर भाई। मैं पइसा ला संभाल के मैं रखे हूँ दीनदयाल। हाँ भैया। देख, ज्यादा गड्ढा में मत चलबे, पर गांव के तरिया में कतना गड्ढा रथे, का रथे, कोन ला पता हे? ठीक हे भैया। हाँ। ये झोला में पइसा हे, हाँ। बढ़िया संभाल के रखबे, मैं नहाए बर जात हूँ भैया। हाँ, हाँ। हाँ। चल ठीक। ठंडा लगत हे। अब भैया नहाए बर भेजे, मैं नहीं नहाऊँ, हाथ पैर ला धोहूँ, चल दूँ दादा। हाँ। हैं? धकर धकर नहाओ, आ हो जाए। दीनदयाल, अरे ठंडा कइसे नहीं लगही? कालर ला अइसे सीधा करना का, कान वाला थोड़ा सा अइसे। ते ह गा एकदम लइका मन कस करत रथस। दीनदयाल, कइसे करके आप ला पाल पोस के इतना बड़े करे हंव, मोर आत्मा जानही मोर भाई। मोर लिए तो अभी भी बच्चा ही के समान दिखथस दीनदयाल, वही 6-7 महीना के बच्चा कस लगथस मोर भाई। हाँ भैया। अइसे ठीक सेटिंग करना यार, अइसे, अइसे ठीक हे। ये सुन ना। हाँ। अरे सब्जी के हिसाब से थोड़ा ज्यादा दबा पारे हंव, पेट ह कुरबुर कुरबुर करत हे। मैं थोड़ा सा बाहर निपट के आत हूँ ना मोर भाई। हाँ ठीक हे भैया, हाँ। ले जा, हाँ। वो तालाब में संडास बने हे, वहीं बइठबे भैया। हाँ, अउ सुन ना, हाँ, हाँ। सबसे पहले तो ज्यादा ध्यान रखना हे आप ला ये झोला में। काहे झोला में पइसा हे, शहर के कारोबार हे, कई प्रकार के चोर डाकू आके झपट के भगा जाही, तो संभाल के रखे रबे, मैं बाहर बइठ के आत हूँ दीनदयाल। हाँ भैया। हाँ, हाँ, ठीक, हाँ। दीनदयाल। हाँ भैया। हल्का लगिस भाई, मोटा हिसाब से थोड़ा सा दबा दे रहे हंव खाना ला। अरे जयराम भैया, जयराम जी, जयराम जी, जयराम सेठ जी, जयराम, जयराम बाबा, जयराम, जयराम। अच्छा सुन ना, कौन सी बइला लेंगे, बछवा या बुड़गा टाइप के? नहीं, हैं? पढ़े सीखे नांगर गाड़ा सब तीरे तइसन देख भाई, ते फान अरे भैया, जयराम, अरे जयराम, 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 कइसे, कोन हरो? अरे मैं हा बइला व्यापारी हरों। अच्छा, तो तुमन देखत रहे ना, हाँ, बइला मन ला। हाँ, हाँ, हाँ। मैं कहूँ जरूर लेवइया हे। अच्छा, अच्छा। अइसे कहि तुंहर करा। अरे हमन ह वहाँ अपन नवीन जिला नहीं बने हे? हाँ। मोहला मानपुर चौकी करके। अच्छा। वो जिला के हरन हमन। हाँ। त बइला ले बर आए हन, खरही बाजार में अच्छा सस्ता मिलथे, अइसे किहिन। हाँ। त ओकर हिसाब से निकले हन भाई हमन। अच्छा, ठीक हे। ये आपे मन के हेठ हरे? हाँ जी, हेठ लगे हे ना पूरा। अच्छा, हाँ, अच्छा। अरे, हम बाजार बइठे पूरा। ए भइया, एला धर तो, मैं ह देखथों, एक आध जोड़ी सांटथों। देख, देख, देख। एदे मन ह यार, बछरू बछरू लाने हे गा। एला मुरिया मन लिही, वो हड़हन के आथे ते मन ह, हे नहीं? अब कत्ते जोड़ी ल देखूं, अहू मन पर जोड़ी। हाँ, ये दे जोड़ी मन मोल दोनों मन। ठीक हे, ठीक हे। मस्त पगरात बइठे हे, ये जोड़ी मन ठीक हे। अच्छा, दीनदयाल, ओए। वो जोड़ी ठीक हे? हाँ, बने हे। अरे, नांगर वांगर सहित भगही, संभाले ल सकबे? वाह, ओला अभी ना। हाँ। देखबे नहीं, बड़े जान, वो लात का बांधथे नहीं। अच्छा, अच्छा। तइसा लगा। वो मन ना बने खाही पीही, गोबर घलो बने दिही जी। अइसे? हाँ, हाँ। चल, ठीक हे, मैं ठीक हे, हाँ। अच्छा, सेठ जी। हाँ। वो वाले, वो लाल जोड़ी। अच्छा। अब मोर बताए काम भइया। हैं? 20,000 बतात हों। कतना? 20,000। अरे यार, माल में दम नहीं होते दुनिया। अरे भइया, ये बछवा हे यार। अरे पुरोत ले कमती बढ़बे नहीं होही। अइसे तो बताए के हरे। हाँ, बताए के हरे। एक तरफ। हाँ। अरे यार, वो 20,000 बोलथे। त हमर करा पइसा कतिक हे? अरे, तोर भाभी ल बोले हूँ, 10,000 ला डालबे केहे हूँ, 5,000 घर खर्चा रखवा हूँ। हाँ। 5,000 तो मड़ई मेला मुरक गे। त ओकरे हिसाब से गोठियाबो ना, पइसा धरेन तेकर हिसाब। धर, मैं गोठियात हूँ। हाँ, हाँ। हैं? ते डोला देथस। कइसे? ते हा, ओ सेठे डहान हो गोठिया देबे। अच्छा, देख भाई, वो 10,000 के हिसाब से मांग। हाँ। है ना? हाँ, चल, ठीक। अपन करे ज्यादा नहीं, ज्यादा बोलबे तो उधारी तो सही कि नहीं सही? हाँ, चल, ठीक चल, मैं चुपचाप सुनत हूँ। सेठ। हाँ। अब भाई, तोरेच बात में थोड़े देबे। हाँ जी। है नहीं? तोर बताए काम, हाँ। तुम्हर मांगे काम। मोर ले काम, तोर बताए काम। हाँ, हाँ। अउ पठी ते सही हे। सही बात हे। त अइसे कर सेठ। हाँ। ये करा। चल, बियाना निकाल। या। कभू लेन देन करे कि नहीं करे, मोहिल कथे बियाना निकाल। अरे भइया, ते ह सौदा करे ला हस। हाँ। अब मैं बेचे ला हूँ। अरे पइसा धर के ते आज 5-10 जोड़ी निकाल दे सकते हैं। अरे तोला पूछथों सेठ। हाँ। मैं बियाना निकालहूँ त पइसा तोरेच करे जाही। हाँ, मोरेच करे ही। ते बियाना निकालबे त पइसा तोरेच करे। अइसे बताथा यार। अरे। अच्छे, ले धो। ले भइया, ले। कतिक बताहस? 20,000 बतात हूँ। मैं एके बार मांगहूँ सेठ। आ, ले न भइया, बोल तो हूँ, बोल। हाँ, पठी ते पाँव ला पर ले। पठी ले। ले, धो, धो। ले, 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 ले। 19,000 कम 20। 19 कम 20 में पाँव ला पर। चल, 19 कम 20 में पाँव ला पर। अरे, लक्ष्मी हो। यहू बड़ा विचित्र लेन देन करे हे बिचारा। हाँ, एके घांव सेठ बने। अब मैं 20,000 बताहूँ त ले, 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 बोला सुखी सब 20,000 मांग रही। चल ठीक हे, कोई बात नहीं।